चे चढ़ चना ते कर रोशनाई जिक्र करेंदे तारी हू गलियां दे विच फिरन निमाणे लालां दे वंजारे हू शाला मुसाफिर कोई न थी वे कख जिन्हां तू भारी हू ताड़ी मार उड़ाओ ना बाहू असां आप उड़ान हारे हू। तर्जुमो ऐ चंद्र यानी महबूब हकीकी जल शानहू तू अता ऐं रहमत जी बुलंदीअ ते जलवा नुमाई करे सालिकनि जे दिलनि खे मुनवर कर। सभई सालिक तारा आहिनि ऐं तुंहिंजो ई ज़िक्र कनि था। उन्हनि दरवेशनि ऐं सालिकनि में के जवाहिर शुनास आहिनि पर राह सलूक जे घिटियुनि में निमाणा थी वापार लाइ घुमी रहिया आहिनि। उहे अहल अलाह ऐं आरिफ़ हिन दुनिया में मुसाफ़िर आहिनि। ख़ुदा करे त को बि मुसाफ़िर न थिए छो त मुसाफ़िर ते मक़ामी कख बि बार थिए थो। ऐं बाहू आलम अरवाह जी परवाज़ कंदड़ शहबाज़नि खे ताड़ी हणी न उॾाए। असीं त ख़ुदि हिन जहान फ़ानीअ मां परवाज़ करे दाइमी दुनिया में वञण वारा आहियूं। चे चढ़ चना ते कर रोशनाई तारे ज़िक्र करेंदे तेरा हू तेरे जेहे चन कई सह चढ़दे सानू सजणा बाज हनेरा हू जिथे चन असाडा चढ़दा उथे कदर नहीं कुछ तेरा हू जिस दे कारण असां जन्म गवाया बाहू यार मिले एक फेरा हू। तर्जुमो ऐ चंद्र मुझे फेराक जी रात में तू चमकी रोशनी कर आसमानी तारा त तुंहिंजो ई ज़िक्र कनि था। ऐ चंद्र तो जहिड़ा त सवें उभरंदा रहनि था पर मूंखे त पंहिंजे महबूब हक़ीक़ीअ खां सवाइ ऊंदा ई नज़र अचे थी। ऐ चंद्र जिते असांजी मार्फत वारा ज़ाती चंद्र रोशनी करे थो उते तुंहिंजे शान जी का बि वक़्त न आहे। ऐं बाहू जंहिं महबूब हक़ीक़ीअ लाइ असां पंहिंजे समूरी हयाती क़ुर्बान कई सो हिकु दफ़ो मिली वञे। हज़रत शाह अब्दुल लतीफ़ भेटाई चंद्र जी रोशनीअ सां पंहिंजे पीरीअ जे हुस्न जी भेट कंदे फरमाए थो चंद्र चौई सच जे मठी मूर न भाई कॾहिं उभरी सनड़ो कॾहिं उभरी गच जो मुंहं में ॿरई मच सो पदम पीरियां जे पेर में। सुभान अल्लाह।